इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म। जान तोरा बिना जिंदगी हमर लागा हौ जहरवा, तिले तिले खो जाही अब जाके तोर दुआरवा। तोरा बिना जिंदगी हमर लागा हौ जहरवा, तिले तिले खो जाही अब जाके हमरा के अकेले काहे छोड़ देले गे पागली। लाल साड़िया पहन के कबाना नगरिया गेले गे पागली। लाल साड़िया पहन के कबाना नगरिया गेले गे पागली। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। हमरा देखले बिना अब तू कैसे रहेले गे पागली। लाल साड़िया पहन के कबाना नगरिया गेले गे पागली। लाल साड़िया पहन के कबाना नगरिया गेले गे पागली। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।